ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे
उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि
तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्।
ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्। ॐ हौं जूं शः वामदेवाय विद्महे
उमापताय मृत्युञ्जय देवाय धीमहि तन्नो देवः प्रचोदयात्।